अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं हाफिज़ा इफ़्रा जावेद इस्लाम आप सबसे मुखातिब हूँ। अपने यूट्यूब चैनल इन्फिनिट इस्लाम में आप सबको खुशामदीद कहती हूँ। उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे, ज़िंदगी पुरसुकून पुरइत्मीनान और ईमान बिल खैर गुज़र रही होगी। हज़रत मूसा अलैहि सलाम का तारुफ़ और कौम के अहवाल हम पढ़ रहे हैं। हमने यहाँ तक गुज़िश्ता लेक्चर में पढ़ लिया था कि हज़रत मूसा अलैहि सलाम ने 40 दिन का एतकाफ़ किया और अब अल्लाह तबारक व तआला से मुलाकात के शौक़ में आप कोहे तूर के लिए सफ़र बांधने लगे। ठीक है, तो हम शुरू करते हैं। आप जब अल्लाह तबारक व तआला से मिलने के लिए गए कोहे तूर पर, तो यहाँ पर कुरान करीम से भी दलाइल मिलते हैं कि कुरान मजीद के वाज़े अल्फाज से भी साबित है कि अल्लाह तबारक व तआला ने हज़रत मूसा से बिला वास्ता कलाम फरमाया था। यानी बिल्कुल वैसे ही पहली दफ़ा जब आप वहाँ पर वादी तुआ में मौजूद थे और वहाँ आपको नबूवत मिली थी, तब भी आपने अल्लाह से बराह रास्त कलाम किया था। और दूसरी मरतबा जब आप तुरात लेने गए थे, उस वक़्त आपने अल्लाह तबारक व तआला से बिला वास्ता कलाम फरमाया। तो आपने जब आप लेने के लिए गए हुए थे ना, तो पीछे से अपनी कौम के लिए हज़रत हारून को खलीफा बना चुके थे और कहा था हज़रत हारून को कि कौम का ख्याल रखना। ठीक है, तो ऐसे में हुआ ये कि आप जब वहाँ मौजूद थे और आपने अल्लाह तबारक व तआला से कलाम किया, तो दिल में एक शौक़ पैदा हुआ। और शौक़ क्या था कि मैं अल्लाह तबारक व तआला को देख भी सकूं। तो कुरान करीम में ये अल्फाज इस्तेमाल हुए, लन तरानी, तू मुझे ना देख सकेगा। तो इसकी बहुत ही ज़्यादा डेप्थ है कि अल्लाह तबारक व तआला का दीदार मुमकिन है या नहीं है। तो देखें, ख्वाब में तो अल्लाह तबारक व तआला का दीदार मुमकिन है और बहुत से अल्लाह के नेक लोगों को ख्वाब में अल्लाह का दीदार हुआ। हकीकत में हर आम बंदा अल्लाह का दीदार जागते हुए सर की आंखों से नहीं कर सकता, लेकिन अल्लाह जिसे चाहे जब वो दीदार कर रहा हो तो वो जिस्मानी कैफियत में और अकली कैफियत में नहीं होता, वो एक रूहानी कैफियत में और वो उस टोन में नहीं होता जिस तरह हम गए हम अपनी असली आंखों से किसी चीज़ को देख रहे हैं। ठीक है, और इसमें इतनी ज़्यादा रिवायात मौजूद हैं और इतनी इसमें डेप्थ है कि बहरहाल हज़रत मूसा अलैहि सलाम का जो कलाम यहाँ पर चल रहा है, उनका जिक्र चल रहा है। तो जब आपने कहा ना अल्लाह मैं तुझे देखना चाहता हूँ, तो रब्बुल आलमीन ने क्या कहा कि आलम गैब के पर्दा को ज़रा सा उठा कर कहा कि मैं ये पहाड़ है तेरे सामने मौजूद, इस पर थोड़ी सी तजल्ली करता हूँ। अगर वो तू इसकी ताब ला सकेगा, यहाँ पर मेरे नूर की तजल्ली होगी, मेरी तजल्ली होगी। अगर तू इसकी ताब ला सकेगा और तू ठहरा रहा तो तू देख लेगा, देख सकता है। फिर जब ऐसा हुआ कि हज़रत मूसा अलैहि सलाम ने यहाँ पर वहाँ मौजूद थे, तो अल्लाह तबारक व तआला ने पहाड़ पर तजल्ली की, जिससे वो पहाड़ टुकड़े टुकड़े हो गया। यानी वो ख़ास वो मुकाम जिस पर तजल्ली की थी, ना कि पूरे का पूरा कोहे तूर जो है वो टुकड़े टुकड़े हो गया। जहाँ जिस मुकाम पर अल्लाह की तजल्ली हुई, वहाँ पर वो जैसे ही वो मुकाम टुकड़े टुकड़े हुआ, तो हज़रत मूसा अलैहि सलाम फ़ौरन ये देखते ही बेहोश होकर गिर पड़े। और जब होश आया तो हकीकत मुनकशिफ हुई और आपने क्या कहा, फरमाया कि इलाही मैं रजू करता हूँ, मैं आइंदा कभी ऐसा सवाल नहीं करूँगा। सुबहानका, तू पाक है, तू पाक है और बग़ैर देखे ही मैं तुझ पर ईमान लाने वाला हूँ। तो हज़रत मूसा अलैहि सलाम ने इस तरह रुजू किया था और मेजॉरिटी ऑफ उलमा कराम का इसी बात पे इत्तफाक है कि आँखों के साथ, हकीकी आँखों के साथ हम जैसे बंदे, हम इंसान अल्लाह तबारक व तआला का दीदार नहीं कर सकते। वल्लाहु आलम, अल्लाह जिसे चाहे इल्ला माशा अल्लाह अपना दीदार जिस तरह चाहे करवाए। ठीक है, तो फिर आगे चलते हैं। हमने इतना वाक़या पढ़ लिया, फिर उसके बाद बछड़े की पूजा करना कैसे शुरू हुई। अब ऐसे हुआ कि हज़रत मूसा अलैहिस्सलाम वहाँ से तुरात अल्लाह तबारक व तआला से ली, तुरात आपको अता की गई और एक बारगी में आपको अता की। हम कुरान की तफसीर में पढ़ते हैं ना, और ये काफिर कहते हैं कि कुरान तुम में एक ही बार में क्यों नहीं नाजिल हुआ। ठीक है, क्योंकि उन पर एक दफ़ा तुरात नाजिल हुई थी। तो फिर अल्लाह फरमाता है कि तुम लोगों ने तुरात पर कितना अमल कर लिया अगर वो एक बारगी में नाजिल हुई थी तो। और नुज़ूल कुरान के तदरीजी मराहिल में हिकमतें तो यही है ना कि हुक्म थोड़ा नाजिल हो ताकि अमल करने में, अडोप्ट करने में आसानी हो। ठीक है, तो उन तक
तौरात इकट्ठी नाजिल हुई। पीछे से क्या हुआ कि सामरी नामी एक शख्स था जिसने एक बछड़ा बनाया, ठीक है, गाय का नहीं, जिस तरह बच्चा होता उस तरह उसने लोगों के बनी इसराइल से तमाम उनके जेवरात लिए, उनको पिघला कर एक बछड़े की सी शक्ल, क्योंकि बुत परस्ती का शौक तो उनके दिल में वहीं से बैठ चुका था जहाँ हज़रत मूसा अभी तौरात लेने नहीं गए थे, इत्तकाफ़ पे नहीं गए थे, पहले ही उन्होंने ये ख्वाहिश जाहिर की, हज़रत मूसा ने आपको डांटा डपटा समझाया, वो बाज आ गए, लेकिन मोहब्बत तो दिल में बैठी थी। तो वो बछड़ा इस तरह था कि उसमें इस तरह के सुराख किए थे कि जब हवा उसमें से क्रॉस होती थी ना तो उसमें से साउंड्स निकलते थे मुख्तलिफ तरह के। तो सामरी कहता था कि ये देखो तुम्हारे सामने ज़िंदा है, तुम्हारी बातों का जवाब भी देता है, समथिंग लाइक दिस ना। तो उस वक़्त अब इससे ये भी मालूम, जिस तरह आप कहेंगे ये कैसे हो सकता है, तो बांसुरी आप सबने देखी होगी, तो बांसुरी में सुराख ही होते हैं, तो उसको जब उसके अंदर फूंक मारे तो मुख्तलिफ तरह से आवाज़ निकलती है ना। तो बिल्कुल इसी तरह उसने बछड़े के अंदर कुछ इस तरह सुराख किए थे। अब कौम उसकी इबादत करना शुरू हो गई। हज़रत मूसा अलैहि सलाम तौरात लेने के लिए गए हुए थे और जाते वक्त हज़रत हारून को अपना खलीफा मुकर्रर किया था, लेकिन कौम ने हज़रत हारून की मौजूदगी के बावजूद भी बनी इसराइल ने बछड़े की इबादत शुरू कर दी और हज़रत हारून को भी जुटलाया, उनकी बात नहीं मानी, उनके वाज़ो नसीहत पर अमल ना किया। तो जब कोहे तूर पर अल्लाह ने हज़रत मूसा अलैहिस्सलाम को इत्तला भी दी साथ ही कि आपकी गैर मौजूदगी में आपकी कौम जो है वो फितने में मुब्तला होगी। ये खबर सुनकर आप अलैहिस्सलाम अफसोस के साथ वापस आए और अपने भाई को डांटा, और इसका जिक्र भी कुरान करीम में है कि आपने गुस्से में अपने भाई के सर के बालों से पकड़कर उनको खींचा और गुस्से में पूछा कि कौम का हाल क्या है। तो फिर आपके भाई ने माजरत भी आपसे की और फिर असली बात भी बताई कि कौम बात वाज़ो नसीहत सुनने से कासिर थी, नहीं सुन रही थी। तो जब आपका गुस्सा दूर हुआ ना, तो इस बारे में यहाँ पर भी कुरान करीम की में हमें ये मिलता है तफसीर में पढ़ने में कि जब आपने गुस्से की हालत में थे ना, हज़रत हारून को पकड़ा तो तौरात शरीफ आपके हाथ से गिर गई थी, ठीक है। इसको ये ना समझा जाए कि आपने फेंक दिए, ठीक है, ये बहुत से लोग इस तरह गलत इंटरप्रेट भी करते हैं इन आयात को। तो जब आपने दोबारा, जब गुस्सा आपका दूर हुआ तो आपने वो अहकामात पकड़े, तौरात की तख्तियों को उठा लिया, जो इनमें लिखा हुआ था वो हिदायत थी और रहमत थी उन लोगों के लिए जो अपने रब से डरते हैं। तो आपने तमाम की तमाम के सामने वो तौरात की कि ये अल्लाह का कलाम है, इस पे अमल करना है। तो लोगों ने क्या कहा, उन्होंने कहा हमें अभी भी शुबा है, हमें कैसे मालूम हो कि ये जो लोग हैं ये तमाम के तमाम हम लोगों के लिए अहकामात अल्लाह की तरफ से नाजिल हुए हैं। हम अपना शुबा दूर करना चाहते हैं, हम अल्लाह से खुद कलाम करना चाहते हैं, हम खुद देखना चाहते हैं, हमें यकीन आ जाए कि वाकई ये कलाम अल्लाह का है। तो अल्लाह के नबी हज़रत मूसा अलैहिस्सलाम के कौम के मोतबर लोग चुने और इन सरदारों की तादाद कोई 70 के करीब थी। इन लोगों को मुंतखब किया, इनका इंतखाब किया और कहा कि आप लोग सब गुस्ल करो, गुनाहों से तौबा करो, 3-3 रोज़े रखो, अपने आप को तस्बीह व तहलील में मशगूल रखो, पाक साफ़ हो जाओ रूहानी जिस्मानी तौर पर, फिर मैं तुम्हें अल्लाह तबारक व तआला से मुलाकात के लिए ले जाऊँगा। तो उन्होंने ऐसे ही किया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम इनको कोहे तूर की तरफ लेकर रवाना हो गए और जब अल्लाह तबारक व तआला की बारगाह में पहुँचे तो वहाँ पर आपने दुआ फरमाई कि अल्लाह तबारक व तआला कलाम फरमा दे इनसे, और ये दुआ कबूल हुई। जब हज़रत मूसा अलैहिस्सलाम उस पहाड़ के करीब पहुँचे ना जहाँ कलाम करना था, तो एक छोटा सा नूर का स्तून सफ़ेद अबर, सफ़ेद बादलों की तरह नमूदार हुआ, उसने तमाम पहाड़ को घेर लिया और तमाम उसके साए के नीचे आ गए। तो फिर अल्लाह तबारक व तआला ने कलाम किया। तो हज़रत मूसा फरमाते हैं कौम के सरदारों से, अब सुनो कलाम इलाही। उन्होंने अपने कानों से सुना, लेकिन इस कलाम में खिताब तो हज़रत मूसा अलैहिस्सलाम से था ना। अब जब वो हज़रत मूसा अलैहिस्सलाम से अल्लाह तबारक व तआला का खिताब देख रहे थे और बात सिर्फ इतनी हुई थी कि हाँ हम अल्लाह का कलाम सुनना चाहते हैं, तो ऐसे हुआ कि एक गुस्ताखाना ख्वाहिश उन्होंने ज़ाहिर की और क्या कहा दिल में। अब देखिए ना, दुनिया की मोहब्बत थी, नाफरमानी थी, और जिस तरह की नाफरमान कौम कुबती थी, ये कौम भी इसी तरह नाफरमान साबित हुई कि बार बार तौबा के मौके मिलते रहे और बार बार गुनाह की तरफ जाती रही। तो हुआ कुछ इस तरह से कि उन्होंने इतने पर इक्तफा नहीं किया बल्कि बढ़ के बात की। और क्या बात की कि हम अल्लाह को देखना चाहते हैं। पहले वहाँ से क्या बात करके गए थे, हम कलाम करना चाहते हैं, हम बस देख लें कि कलाम उसी का। जब कलाम इलाही हुआ तो कहा नहीं हम असल में देखना चाहते हैं, हम तब भी ईमान लेकर आएंगे। वैसे कुल तुम या मूसा लन नुमिना लका हत्ता नरल्लाह जहरतन फअखज़तकुम अस्साइक़तु व अंतुम तंसरून। और जब तुमने कहा था ए मूसा हम हरगिज़ ईमान नहीं लाएंगे तुझ पर यहाँ तक कि हम अल्लाह को अपने सामने ना देख लें, बस पकड़ा तुमको बिजली ने और तुम सब देख रहे थे।
کیونکہ یہ انتہا درجے کی بے ادبی تھی ان کی، تو اللہ تعالیٰ نے ان کو فوراً عذاب میں گرفتار کیا. یعنی نہ ماننے کے بہانے تھے نا. اب دیکھیں حضرت ابراہیم نے بھی تو کہا نا اے اللہ اپنی تجلی دکھا، میں دیکھنا چاہتا ہوں تو مردوں کو کیسے، اپنی شان دکھا، میں دیکھنا چاہتا ہوں تو مردوں کو کیسا زندہ کرے گا. اللہ نے فرمایا اے ابراہیم تجھے یقین نہیں؟ کہا نہیں اللہ مجھے یقین ہے، 100% یقین ہے، لیکن میں اپنے دل کے سکون کے لیے دیکھنا چاہتا ہوں. اللہ نے دکھایا مردوں کو زندہ کرنا کہ یہ اس طرح کرتا ہوں میں. حضرت عزیر علیہ السلام لیٹے تھے غار میں جا کے اور 100 سال تک آپ پر نیند مسلط رہی. تو اس طرح کے کتنے واقعات ہیں اصحاب کہف کے ہمارے سامنے. تو جنہوں نے دلائل دیکھنے ہو نا، دل کو مزید سٹرونگ کرنے کے لیے ان کو دکھائے جاتے ہیں. اب یہ نہ ماننے کے بہانے سے ہم نے کلام سننا گئے تھے اور کلام ان کو دکھا دیا گیا، سنوا دیا گیا، پھر کہتے ہیں ہم نے اللہ کو دیکھنا بھی ہے. ماننا انہوں نے پھر بھی نہیں تھا اور بے ادبی اس درجے کی تھی. تو اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے عذاب الہی نازل ہوا اور ایک ہولناک کڑک، ایک بجلی، ایک زلزلہ آیا، نیچے سے زمین پہ زلزلہ اور ایک بجلی کی کڑک آئی جس سے یہ تمام لوگ ایک دم گر کے بے ہوش ہو گئے، تمام کے تمام ہلاک ہو گئے. اب حضرت موسیٰ علیہ السلام نے اپنے سامنے یہ دیکھا اور ایک طرح سے آپ پریشان بھی ہوئے، صدمہ بھی ہوا آپ کو کہ یہ قوم تو تھے میری قوم کے سردار، یہ جو لوگ تھے یہ میری قوم کے سردار تھے. اگر یہی سارے ہلاک ہو گئے، میں قوم کو جا کے کہوں گا کہ انہوں نے یہ بے ادبی کی، تو جو باقی کی قوم ہے وہ مزید متنفر ہو جائے گی، مزید بکھر جائے گی، انتشار پیدا ہو جائے گا. وہ سب کے سب اس واقعے کی وجہ سے مزید بکھر جائیں گے اور مزید دین سے دور ہو جائیں گے. ٹھیک ہے، تو آپ نے اللہ تبارک و تعالیٰ کی بارگاہ میں دعا کی اور کہا کہ اللہ انہیں زندہ کر دے اور انہیں میرے ساتھ بھیج تاکہ یہ قوم کو بتائیں کہ یہ کتاب برحق ہے اور تو وحدہ لا شریک ہے. تو پھر ایسا ہی ہوا کہ موت کے بعد جو ہے وہ دوبارہ زندگی ان تمام کے تمام کو ملی. 70 لوگ تھے. ثم بعثناکم من بعد موتکم لعلکم تشکرون، پھر زندہ کیا تمہیں بعد تمہارے مرنے کے تاکہ تم شکر ادا کرو. تو قرآن میں واضح آیات ہیں یہ والی کہ تم شکر ادا کرو، اس لیے تمہیں دوبارہ زندگی دی. تمہاری اتنی بڑی گستاخی کے بعد، عذاب نازل ہونے کے بعد تمہیں زندگی دی. پلٹو اپنی قوم کی طرف اور بتاؤ جا کر. اب یہ 70 افراد جب دوبارہ زندگی پا کر قوم کی طرف واپس آئے نا، تو انہوں نے سارا قصہ سنایا اور بتایا کہ موسیٰ علیہ السلام جو ہیں وہ برحق نبی ہیں اور حق کے ساتھ تشریف لائیں اور بلا شبہ وہ اللہ کے نبی ہیں، اللہ کا پیغام لے کر آئیں. ٹھیک ہے، تو ساتھ ہی ساتھ انہوں نے خود سے حکم بدل بھی دیا، آمیزش بھی کر دی. ٹھیک ہے، کہتے ہیں یہ 4 لگا کے بتانا. انہوں نے کیا کیا؟ سیدھی بات بھی بتا دی، ساتھ ہی ساتھ اس میں ایڈیشن بھی کر دیا. کیا کہ اللہ تعالیٰ نے کلام کے آخر میں یہ بھی فرمایا تھا کہ جس قدر عمل ہو سکے اتنا کرنا، جو نہ ہو سکے وہ معاف ہے. یعنی اپنی جو شیطانی وسوسہ تھا ان کے دل میں، اس کی وجہ سے انہوں نے کچھ آمیزش کر دی، حکم بدل کے یہ والا جو ہے وہ لفظ ملا ملو کے قوم کو آگے آ کے غلط بتا رہے تھے. تو اس وقت اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے فرشتوں کو حکم ہوا. کیا حکم ہوا؟ انہوں نے کہا تو رات سے جب انہوں نے انکار کیا نا کہ اچھا ایسے کہ کسی قانون پر عمل نہ بھی کرنا چاہیں تو نہ کریں، قانون پر عمل نہیں ہو سکتا وغیرہ وغیرہ. تو ایک اللہ کی طرف سے فرشتہ آیا جس نے کوہ طور کا ایک ٹکڑا اٹھا کر ان کے سروں پر معلق کر دیا، لٹکا دیا. کہا مانتے ہو تو مانو ورنہ یہ پہاڑ ابھی تمہارے اوپر گرتا ہے. تو انہوں نے فوراً دیکھا. اس کا بھی ذکر قرآن میں آتا ہے وَإِذْ أَخَذْنَاكُم مِّيثَاقَكُمْ وَرَفَعْنَا فَوْقَكُمُ الطُّورَ خُذُوا مَا آتَيْنَاكُم بِقُوَّةٍ، پکڑو اس کو جو تمہیں مضبوطی سے پکڑو جو تمہیں دیا گیا ہے. وَاذْكُرُوا مَا فِيهِ لَعَلَّكُمْ تَتَّقُونَ، اور اللہ کا ذکر کرو اور اللہ تعالیٰ سے ڈرتے رہو، یہ امید کرتے ہیں تم پرہیزگار بن جاؤ گے. تو انہوں نے نہ آؤ دیکھا نہ تاؤ، فوراً اپنے اوپر جب دیکھا نا کہ پہاڑ ہے اور ابھی گرے گا، ہمارا تو کچھ نہیں بچے گا، فوراً سجدے میں گر گئے. اور تفسیر ابن کثیر میں ہے کہ جب انہوں نے دیکھ لیا نا کہ پہاڑ ابھی ہی گرنا ہے تو فوراً سجدے میں جب گرے تو بائیں رخسار جو ہے نا، بائیں رخ اس میں گرے ہیں اور سیدھی آنکھ سے وہ پہاڑ کو دیکھ رہے تھے کہ وہ گر تو نہیں رہا ہم پہ. ٹھیک ہے، اور یہی وجہ ہے کہ یہودیوں کا سجدہ کرنے کا طریقہ آج بھی یہ ہے کہ وہ دائیں رخسار والی سائڈ ذرا زیادہ زمین پہ لگاتے ہیں اور دوسری سائڈ تھوڑی سی اٹھا لیتے ہیں، دائیں سائڈ ہے نا. اور وجہ کیا ہے؟ کہتے ہیں کہ یہ رفع عذاب کی یادگار ہے ہمارے لیے اور اس لیے ہم اس طرح سجدہ کرتے ہیں. ٹھیک ہے، تو پھر اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے حضرت جبرائیل کو حکم ہوا تھا کہ اس پہاڑ کو اپنی جگہ سے اپنے پروں پر اٹھا کر ان کے اوپر کرو. تو پھر ایسا ہی ہوا، وہ چڑھائی اور لمبائی میں بھی برابر ہی تھا
اور ان تمام کو گھیر بھی لیا تھا اس پہاڑ کی لمبائی اور چڑھائی نے، تو پھر اس وقت ان تمام نے رجوع کیا کہ اللہ ہم سجدہ کرتے ہیں، ہم سجدہ کرنے والوں میں سے ہیں، تو یہ والا عذاب نہ ہم پر نازل کرنا۔ تو دیکھیں شروع سے اب تک ہم پڑھتے آ رہے ہیں کہ اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے نعمت ملتی، نہ شکری کرتے، شکر گزاری کے بجائے نہ شکری کرتے، نافرمانی کرتے، کوئی نیا بہانہ تلاش کر لیتے نہ ماننے کا، پھر اس کی عذاب پکڑ ہونے لگتی، پھر اپنے آپ کو بچاتے، پھر توبہ کرتے۔ تو اللہ کتنا رحمان اور رحیم ہے، بار بار مواقع دے رہا ہے۔ اور بنی اسرائیل کس قدر قوم وہ ڈیٹ ترین تھی کہ وہ نہیں مانتی تھی، تو آج ہم لوگوں میں بھی یہ والی عادتیں پائی جاتی ہیں، لہٰذا ان واقعات سے خود بھی در سے ہدایت لیا کریں۔ اب اس کے بعد کیا ہوا کہ میدان طے میں کس طرح سے ایک من و سلوہ آپ پر نازل کیا گیا، اور میدان طے میں آپ کس طرح سے سارے کے سارے قید ہوئے، اور آگے مزید معجزات کا ملنا، اور وہ وہاں پر کس طرح سے پانی کے چشمے جاری ہوئے، وہ نیکسٹ لیکچر میں انشاءاللہ عز و جل پڑھیں گے۔ تب تک اپنا بہت سا خیال رکھیے گا، مجھے دعا میں یاد رکھیے گا۔ تاجدار ختم نبوت زندہ باد، پاکستان ہمیشہ زندہ باد۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔